अरे तो पाखे समस्त शोचुंदी केंदी कियान ताऊ की सना होती ମାନସିକ ओ ସରଳାପନ୍ନ ହଉଛନ୍ତି ସୈନିକ କରୁଛନ୍ତି ଶୋଚତି ବେଲେ ମୋର କିଡା ଭଲ ଲାଗୁଥିବା सुता मालगे नमीनाती दता जरा सुता मालगे नमीनाती रसा सुता पाती ताते करी लतूती रही न पूजिले बने तारा चरण रही न पूजिले बने तारा चरण उगड़े मारी रावण को कलु निधन दादा कराइले विभीषण दादा कराइले विभीषण ढुल्या ढुल्ला समान बघा सदन पाळिनी संती प्रदाहिनी सदन पाळिनी संती प्रदाहिनी शक्ती स्वरूपिणी कष्ट संहारिणी शक्ती स्वरूपिणी कष्ट संहारिणी शंकर भवानी गिरी राधा कुमारी शंकर भवानी गिरी राधा कुमारी सरला मंगला विमला गौरी चरण करुती आशा गव गवती चरण करुती आशा प्रथम न कमला तू कमलाखी प्रथम नाम कमला तू कमलाखी पशुपति प्रिया भगवती कामाखी पशुपति प्रिया भगवती कामाखी पर्वत राज कन्या पार्वती तो नाम उपद कुपद उठी भूमि साइण तो पद्म पाद दिय स्थान भगवती पद्म पाद दिय स्थान प्रथम नाम कमला तू कमलाखी प्रथम नाम कमला तू कमलाखी पशुपति प्रिया भगवती कामाखी पशुपति प्रिया भगवती कामाखी पर्वत राज कन्या पार्वती तो नाम पद कुपद उठी भूमि साइण तो पद्म पाद दिय स्थान भगवती पद्म पाद दिय स्थान सकिता सातरी भैरवी विजया सकिता सातरी भैरवी विजया तू चंचला चल प्रंगी चंद्रमूळी जाया चामुंडा द्रपहारी चारु चंद्रवाचा चामुंडा द्रपहारी चारु चंद्रवाचा चाहिन छट करे न सिलु महिषा तू चरण करुची आशा भगवती तू चरण करुची आशा काय पट्टी असो काय उरला बघितला हा
କାଳମଳା କୁମାଗ କଲୁ ଧାରଣ କାଳମଳା କୁମାଗ କଲୁ ଧାରଣ କର ଦାଢି କରୁଛି ଗୋପାଦ ଚରଣ କର ଦାଢି କରୁଛି ଗୋପାଦ ଚରଣ କ୍ଷମା କର ପରିତ୍ରାଣ ଗମାଇ କ୍ଷମା କର ପରିତ୍ରାଣ ଖଳବନ ଚିନି ମାଗ ଖଳନ ଚିନି ଖଳବନ ଚିନି ମାଗ ଖଳନ ଚିନି ଖଟି ଖାଉଥିବୁ ମାଗ ତମନ ଦାଣି ଖଟି ଖାଉଥିବି ମାଗ ତମନ ଦାଣି କ୍ଷମା କର ପରିତ୍ରାଣ ଗମାଇ କ୍ଷମା କର ପରିତ୍ରାଣ ପୁଷମାଳ ମାଗ ମନ୍ଦାର ମାଳା ଘନ ପୁଷମାଳ ମାଗ ମନ୍ଦାର ମାଳା ଘନ ପୁଷମାଳ ମାଗ ମନ୍ଦାର ମାଳା ଘୁମୁ ନେତ୍ର ସାରଳା କମଳା ବିମଳା ତୁ ଘାନିଛୁ ଖଡଗ ଫଳା ଆଗ ମଙ୍ଗଳା ତୁ ଘାନିଛୁ ଖଡଗ ଫଳା ଧରକାଠି ମାଳ ମାଗ କୁସାର ସାଜି ଧରକାଠି ମାଳ ମାଗ କୁସାର ସାଜି ଉତ୍ତନ ମଗାଇ ବୀଣା ବାନ୍ଧିବି ଆଜି ଉତ୍ତନ ମଗାଇ ବୀଣା ବାନ୍ଧିବି ଆଜି କ୍ଷମା କର ପରିତ୍ରାଣ ଗମାଇ କ୍ଷମା କର ପରିତ୍ରାଣ ଚନ୍ଦ୍ରମା ମୁଖ କାଳେ ସୁନ୍ଦର ଚନ୍ଦ୍ରମା ମୁଖ କାଳେ ସୁନ୍ଦର ଚୁମ୍ପିଲୁ ପଞ୍ଚୁବାଦନ ଈଶ୍ୱରଙ୍କର ଚୁମ୍ପିଲୁ ପଞ୍ଚୁବାଦନ ଈଶ୍ୱରଙ୍କର ଚିନ୍ତା ଦଳୁ ପାରିକର ଗ ଚିନ୍ତାମଣି ଚିନ୍ତା ଦଳୁ ପାରିକର ଈଶ୍ୱର ବାହାରି ଆଡ଼େ ଗୁଆ ବାରୁଣା ଈଶ୍ୱର ବାହାରି ଆଡ଼େ ଗୁଆ ବାରୁଣା ପାର୍ବତୀ ବାହାରି ଆଡ଼େ ବାଳୁଙ୍ଗା ଧାନ ପାର୍ବତୀ ବାହାରି ଆଡ଼େ ବାଳୁଙ୍ଗା ଧାନ ତୁ ଦେଇଯା ଫଳ ଦାନ ଗଜନନୀ ତୁ ଦେଇଯା ଫଳ ଦାନ ମା ତତେ ଧରିବି ମୁଁ ଧରି ମା ମାକୁ ଧରିବି ନା ନାଇଁ ନ ଧରିଲେ ମା ବହୁତ ରାଗୁଛି ହେଲେ ମା ଧରି ମା ମା ଧରେଇ ଦଉନୁ କଣ ହେଲା ମା କହ ଗାଡି ମାଡା ହଉଛି ମାର ଜୀବ ବଡ ହେଇଯାଇଛି ମା କହ ଧରି ନା ନାଇଁ ତୋର ନାଇଁ କି ମା ସବୁକୁ ଦଉଛୁ ଆଶୀର୍ବାଦ ମତେ କେମିତି ଦବୁନୁ ଦେବିନି ରେ କଣ ହେଲା କହ ମତେ ଭୋଗ ଦେଇନା ଆଉ ଆଚ୍ଛା ତୁ କହ ଏ ଦାତା ତ ଦଣ୍ଡନାଚ କରୁଛି ତାର ସର୍ବମଙ୍ଗଳ ହବ କି ନାହିଁ ହଁ ସର୍ବମଙ୍ଗଳ ସ୍ୱସ୍ତି ସାରଳା ହେଇଯିବ ତାର ଆଉ ଗ୍ରାମର ମଙ୍ଗଳ ହବ କି ନାହିଁ ଭେନ ମାଗିଲେ ନଦେଲେ କିଛି ହେଲା ଭେନ ମାଗିଲେ ନଦେଲେ କିଛି ହେଲା ମା ପୁରା ସର୍ବମଙ୍ଗଳ ସ୍ୱସ୍ତି ସାରଳା ମା ମଙ୍ଗଳା ହେଲେ ତୁ ଏତେ କଥା ଜାଣୁଛୁ କେମିତି ମା ମୁଁ ସର୍ବଜଣା ଜଗତ ଜନନୀ ମା ବହି ଦେଇ ତୁ ଜଗଦମ୍ବା ଜଗତର ମା ଲମ୍ବା ତୁ ଜଗତର ମା ଜଗଦମ୍ବା ତୁ ଲମ୍ବା ଲମ୍ବା ହାତ ଗୋଡ ମୋର ଲମ୍ବା ଲମ୍ବା ତୁ ବାରାଖି ସାନ୍ତାଣୀ ମୋର ପଛକାନି ତିନିଟା ଆଖି ହେଲା ଯେ ମା ତୋ ପାଖରେ ସମସ୍ତେ ଶୋଉଛନ୍ତି କେମିତି କିଏ ତାଙ୍କୁ କି ଶନା ହଉଛି
ମାନସିକ ଓ ତାଙ୍କ ପାଖରେ ସରଳାପନ୍ନ ହଉଛନ୍ତି ଶୟଣିକ କରୁଛନ୍ତି ଶୋଉଛନ୍ତି ବେଲେ ମୋର କିଡ଼ା ଭଲ ଲାଗୁଥିବ ମାଲ ମା ପାଖରେ ଶୋଇବା ତ ସମସ୍ତଙ୍କର ଇଚ୍ଛା ମାନସିକ କରେ ଓ ଶଣିକ ମା ହଁ ଶଣିକ ଶୋଉଛନ୍ତି ବେଲେ ମୋର କିଡ଼ା ଭଲ ଲାଗୁଥିବ ମା ତୋର ଆଶୀର୍ବାଦ ସମସ୍ତଙ୍କୁ ଭଲ ଲାଗିବ ହଁ ସେଇଟା ଏ ପରା ମା ପରା ହେଲେ ମା ଏ ତ ତୋର ମନ୍ଦିର ପ୍ରତିଷ୍ଠା ହେଲା ସେ ପ୍ରତିଷ୍ଠାରେ ଆସିଛୁ ଆଇଛି ହେଲେ ଟିକେ ଦେଖିବୁ କାଇଁ ବାନା ହଲୁନି ବାନା ହଲନି ବେଲେ ସେଟା ଖୁଣ୍ଟିଟା ଭିଡ ନାହିଁ ମା ହେଲେ ପବନ ହେଲେ ହଲିବ ନା ତାର ସେ ହଲିବ ମା ସିଏ ହଲିଅ କାଇଁ ହଲାତି ଦେଖିବା ତାଙ୍କର ବାନା ଲମ୍ବ ବାଉଁଶ ସାନ ମା, ସେଥିପାଇଁ ହଲୁନି ଏ ଢୁଲିଆ ହଁ ପ୍ରସନ୍ନ ବାଜା ଏମିତି ଗଲେ ବାନା ଉଡ଼ିବ କି ହଁ ଏବେ ବାନା ଉଡ଼ିବ ଦେଖ ए माँ डाकिले शुणुथा माँ बोलिकी ମା ରାଗି ଅଛନ୍ତି ए माँ तू कार माँ ସମସ୍ତର ମା ମୁଁ ଶଙ୍କର ମା शंकर माँ ମୁଁ ଅକ୍ଷର ମା ଫୁଲ ଧଲ आउ कार माँ ଆଉ କାର ନାହିଁ माँ ମୁଁ ଜଗତର ମା तू बाना उड़ौचु ଛାଡଲ ମତେ नाइलो माँ बाना उड़ौचु ପଡିନିଲ ତାହେଲେ ମୋର ଖୁଞ୍ଚ ନାହିଁ ନମ୍ବୁ माँ तू माँ आसी परा हाँ, माँ आ तो आइछि। खुंचना वाली जना पड़ लगी ଖୁଞ୍ଚୁଛି ବେଲେ ଗେଞ୍ଜୁଛି ଆଉ ତୋର କିଛି କହିଲା ଆଲ ରଲ ଗେଞ୍ଜ ନେଲା ए माँ ମୁଣ୍ଡିଆ ମାର अरे ମୁଣ୍ଡିଆ ମାର ये 12 वर्ष विवाह हला आर किछि पुओ जे होउनी माँ କହିଲି ପରା ଦାତା କୁ ଯୁ ବେଲି ରେ हां माँ दातार किछि हबनी ହବ ମୁଁ କହିଦେଇଛି ଯୋଡା ହବ आहा ହଉ हेले माँ मोर तो किछि होउनी ତୋର ବୁଢା ହେଲୁଣି ଆଉ କିସ ହବ ତୋର माँ समस्त रहउची मोर आगा किछि हबनी कि ବୁଢା ନକୁ ମୁଁ ଫଳ ଦଉନି माँ ହଉ समस्त आशीर्वाद अछि मो प्रति आशीर्वाद नाही ତୋଳୁ ତ ମୁଁ ହାତ ଟେକି ଦଉଛି ଆଉ एइडा केंदी हबा माँ ସିନ୍ତି ଆଜ୍ଞା ପାଞ୍ଚ କାନୁ हेले मो प्रति तोर दया नाही जଣା କିଛି पडु କିଛି ଦୟା ନାହିଁ हां ଆମ ପ୍ରତି କାହାର ଦୟା ନାହିଁ ଆଉ କାହା ପ୍ରତି କାରଣ ମତେ ଦୟା ହେଇ माँ तू दया पे आसी बरा गां को ଦୟାମୟୀ କରୁଣାମୟୀ ମୁଁ ଜଗତ ଜନନୀ ମା ଯେ हां हां ଆ ମତେ କିସ କିସ ସବୁ କହିଦେଲୁ ମୁଁ ରାଗି ଯାଇଛି की माँ ओ तते ଛାଡି କହିଲା ଗାଳି କରିଦେଲେ तते कदली दैनी बोली की माँ ଗାଳି କରିଦେଲି ନା माँ लो तते तो कदली भोग देइची सकाळ मु ମୁଁ କଦଳୀ ଖାଉଛି କି କୁଆ ନରେ ମାଉତୁଡା କଦଳୀ ଖାଉଛି କି माँ तते तो छेनापଣା देइची ମତେ ମଣ୍ଡା ପିଠାରେ ସର୍ଦାରେ नाही माँ ହଉ तते रसगोल्ला छेना खजा ଗୋଜିଆ ମଣ୍ଡା ରଙ୍ଗ ନାଗିଥିବ ତାରେ ସେତ ସର୍ଦା ମତେ ନା ହେଲୋ ମତେ ଶାଗ ଇଚ୍ଛା ଶାଗ हो हो ହଉ माँ ये विवाह गिरी आर स्वामी छाड़ देइची तुम्हारा हूँ से हां मारा बर्मा ने छोड़ीने नहीं किया तुम्हारा प्यार करे से नथी से मैं प्यार आटला बदे प्यार करू છું तुम्हारा करम मध्ये प्यार नथी से तुम्हें एटला बदु कितले जाबानो मालो तते सब भाषा जणा हां ओ सब भाषा जणा खाना खाया क्या
आओ क्या क्या पिया है? पौना पिया, कदली खाया और नौड़िया नहीं खाया। पौना में क्या क्या डाला था? पौना में क्या क्या नौपत्र डाला था और दूबजा डाला था। आओ छेना? नहीं लो, खीर नहीं दिया ना, छेना नहीं पकाया। माँ तो जा थरा ना घर को जो आला में तो घोड़ू तो कानला रखी नहीं तो घोड़ू तो काने ଆଙ୍କ ଦି ଜଣର ଭଲ ସାର କଣ କହି ପଳା आंकर की सको ये तो ଏଠି ଆର ଆର କଣ आलो ଆଗୁ ଆସ ମୁଣ୍ଡିଆ ମାର ये ମା, कहती ଆର ଦେହ ଶୁଖି ଯାଉଛି ମା। ये कहती मु आइला आडू किनथिले बे मु कोळा हेइरिणी ମା ଇଏ ଶୁଖି ଯାଉଛି ଦିନକୁ କଣ ପାଇଁ? को की सको हिरे ହଁ मुंडिया मारेला मारे मारे जा ହଁ तू आला तोर कोळा हे आइती मंदिर जाकर हामड़ी मुंडिया मार देथिला ना एडी मुंडिया मारे तो तो गोरा को देई मूल जा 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 ହଁ आला तू आला हइलो तोर पेट कटा क्यों नेला तोर पेट कटा क्यों नेला तू क्यों हाँ, अंकल, तार हाँ। पेट काटुची ହଁ तार पेट काटुची पेट की पे काटिला कोड किस करी आइचो की पेले पेट काटुची ହଁ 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 ହଉ ମା ହଉ ହଉ। उडू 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 ଏ ଢୁଲିଆ ବଗା पळेली रे पळेली धर धर मैं धर ମା ଧୀରେ ହେଲେ ଆରେ ମା ପଳେଇଲା मंगलं भगवान ଆସିଲେ ବେଦ ଗୋଟେ ଆସିଲେ वेद शास्त्र उच्चारण हव कहीं मंदिर प्रतिष्ठा रे केंद्र महाप्रभु को उच्चारण करता मंत्र हाँ अरे बा धोतिरा बा मोटा माउतुरा है देख जड़े कर्मकांड ब्राह्मण मानकर अधित चित्ता चैतन्य नाही ସକାଳୁ ଗାଧେଇରି ଲିପି ଆଇଛି झालर भाईला कहीं देख चली चली आसिला झालर मुंह पोतिला पुची होइला उचित कर्मकांड जे करुचे हां वेद शास्त्र उच्चारण चित्ता चैतन्य जतिला हबनी प्रतिष्ठा कार्य हबनी झाल भाईला पुची हेल पुरा इंदे हां हाँ चली चली आसिलो देखिया मुखमंडल केंद्र मंत्र स्वभाव हव कहीं वाक्य अये महाप्रभु से पाଳ जाके किसे बांध बाळ नाही कुस कुस अये एटा कुश हां शुक्ला पाଳ जागा पानी रे बतरी गिरी मते बोलछो कुश ए तो खरा होची का रोइबो अये एटा कुश कुस दा देखुनो मते टिके संदेह लागुचे नाही नाही ते दसांडे पिंदो मते चषा पिन्ने दुष्टि सिंधी हां हेले प्रकृति कुश कुस हौ ठीक अछि काई हाँ हाँ आरंभ कर ओम विष्णु विष्णु स्वा संकिरे पानी अरे बो ओम विष्णु विष्णु स्वाहा संक्रिय पानी लिया चोकड़ा लागियोला एटा की मंत्र लिया चोकड़ा लागिला तो संकिरे पानी आगे ब्राह्मण माने जलखिया करी प्रतिष्ठा खाइला बेलू पानी लागिगला लागियोला तेणु आगे उच्चारण ओम हाँ। विष्णु विष्णु स्वाहा संकिरे संक्रिय पानी पानी ठीक कथा है आ कुष्ठ चक्रित भागवत को बटरे देखो भालुगा तो विष्णु विष्णु स्वा संकिरे पानी कौन कहलु कृष्ण चरित्र भागवत कृष्ण चरित्र भागवत वो बाटरे देखो भालुगा तो पुओ बाटर देखू भालू गात बाटाइलाल देखिलो तमे से खाली गाता का देखिया हाँ। उच्चारण कला सेटा तम केते पड़िला भल आउ कौन अरे बो उत्तर माना कौन
ओम विष्णु विष्णु स्वा शंकिरे पानी राबा तो बापा ना कौन आने पुआ 10 बस्ता आलू ओम विष्णु विष्णु स्वा शंकिरे पानी ହେଲା ପ୍ରଥମ ଲାଗି ଯାଇଛି ଜଳଖିଆ ଖାଇଲା ବେଳକୁ ଓମ୍ ବିଷ୍ଣୁ ବିଷ୍ଣୁ ଶଙ୍କିରା ପାଣି ଏଇଟା ତମର ପ୍ରଥମ ଉଚ୍ଚାରଣ ଆରେ ମହାପୁରୁ ବହୁତ ନା ବା ମୁଁ ଜାଣିଥିଲି ତମେ ଚିତା ଚୈତନ୍ୟ ନାହିଁ ବ୍ରାହ୍ମଣ ମାନଙ୍କର ଅତି ଚିତା ଚୈତନ୍ୟ ରହିବ ତମେ ପ୍ରକୃତ ବ୍ରାହ୍ମଣ ନାହିଁ ବେଧୁଆ ଗୋସାଇଁ शास्त्र पढ़िया गोसाई ନା ଏ ମନ୍ତ୍ରରେ ବାନା ହଲିବନି କି ଝୁଲିବନି हलुची देख ତମେ ହଲଉଥିବ ନାଇଁ ତା ଯେ ହଲିଅ ତାର ସେ ହଲିବ ଦେଖୁନ ନା ଏଥର ହଲିଲା आ मंत्र सेंदी बरा ଏ ମନ୍ତ୍ର କାମ କରିବନି आ को मंत्र करियो उचित वेद शास्त्र कर्मकांड आचार्य मान द्वारा मंदिर आदर ध्वजा पर्यंत प्रतिष्ठा कार्य आरंभ हवा तमे मंत्र पढ़ दियो हमें कर्मकांड कर दू हमें डाकुचु हैला खाली तमे जल सिंचन कर अमृत करण ओम मंगलं भगवान विष्णु मंगल मधुसूदन मंगलं पुंडरीकाक्ष मंगलं गरुडध्वजः माधवर विष्णुर माधव हरि स्वरंति सहदवनितं सर्वकार्येषु माधवः श्रीमदमंगद विष्णुरोहरिर वायुमंगल चंद्रमस्कृत बलवरुण धर्मादिवग्रह प्रद्युम्न कुबेर सुरपति चिंतामणि कौस्तवः दुर्गा सुभद्रा योगिनी योगमाया कामनी सहजमंगलया धर्मत्रडुका शिप्रा भगवती महागुरुकी पुण्यं पुण्यजल समुद्र सहिता गुरुवंदुते मंगलम् लक्ष्मी मिलो वनगदन्न कुसुमे दिव्यंगना सुरेतना सगणे कुसेन धवल तत्र वेदतावणे के पद्मनरंदगमने सिंहासन गोकुले सत्य सुदेवतने गुरुवस्तुत मंगलम् ओम विष्णुर विष्णु शुक्लम वरधर विष्णु सतिवर्णं चतुर्भुजं प्रसन्नं वदनं ध्याये सर्वविघ्न प्रशान्तये ओम वरदुर्गा मंत्रोच्चारणनगरुष्य अनुष्ठपतन्त दुर्गा देवी देवता खूब मीनकुम शक्ति श्री दुर्गाया पूजा कर्मणि विनियोग ओम उद्दिष्ट पुरुषी पुष्टाभग नमः इंसपिछि तत्तनिप्यंस्वा भयं मे समुपस्थितं शिखाई बहुषणे यदि सख्यम सख्यं ओम कवचाय ओम रूम दुर्गनेत्राभ्यं बहुषणे भगवती समय करतल कर पृष्ठाभ्यां भटे हेले मंदिर प्रतिष्ठा काम शेष है प्रतिष्ठा शेष अन्न यज्ञ बाकी अच्छी अन्न भोजन रही राति की अन्न यज्ञ हम राति की अन्न यज्ञ हम हम ना हे ऋषिपुत्रे मणिमांगर हो कमला दंड शेष उठ